कावन बतिया राती में लूट गइल हमर इज्जतिया। कैसे बताई भाई कावन बतिया राती में लूट गइल हमरो इज्जतिया। माल समझ के काम चलवनी घटना घायल साथ में। माल समझ के काम चलवनी घटना घायल साथ में। हमसे भिटाई एगो गांडू के पप्पू हमर पांडू हो गइल। हमसे भिटाई एगो गांडू के पप्पू हमर पांडू हो गइल। रगरा रगरी रात भर भाईल तब पपुआ पास न भाईल। रगरा रगरी रात भर भाईल तब पपुआ पास न भाईल। खूबे लगौनी बाम झंडू, खूबे लगौनी बाम झंडू की पप्पू हमर पांडू हो गइल। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल है। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल। शादा मोहम्मद मियाँ से बताई लगता शरम की हम कहवा जाए। शादा मोहम्मद मियाँ के बताई लगता शरम की हम कहवा जाए। नाम रहल वो करनंदू, नाम रहल वो करनंदू तब पप्पू हमर पांडू हो गइल। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल है। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल है। हमसे भिटाई एगो गांडू की पप्पू हमर पांडू हो गइल।